এইটো হ'ল ধান খোৱা পকা ধানত এইবাৰ এইটো পকা বহুত কমাইছে ধানৰ গোটেইখিনি সি ৰাতি ৰাতি ওলাই খায় দিনৰ হ'লে গৰত যাই থাকে আপোনালোকেও চালে গম পাব ভিতৰত গৰত ধানৰ গৰিয়ত এইটো মানে চালে দেখা পাব এটা চুপাত 3-4টা এনেকৈ জমা হৈ থাকে প্ৰায় আমাৰ পথাৰৰ ধানটো ই কেইটা পকা মানে খাই আছে মই চাইছিলোঁ কি এনেকৈ চকা খাইছে নেকি বুলি পিছত চালোঁ গৰত এইখিনি পকা পালোঁ মই नैबेनो देग्लायनि धान माइ जाग्रा एम्फौआ आङो थांनानै माबेनिफ्राय फैयो माबेनिफ्राय ओंखारो होनना नायनानै गुदियाव मोनबाय धाननि गुदियाव माइनि गुदियाव नोंथांमोनाबो नायोबा मोनगोन मोनसे सुबासेयावनो माब्रै माबा ओरै थायो फ्राय गोबां माइ जाबाय जाहानिखौबो मोनद्रायाखैबो हानोबो जायाखै दा मा खालामनो जादों थेवबो हायाबा उपाय गैला हानांसिगोन बेनो एम्फौआ मुलि होनाबो लाब गैया बेखौ नुबायना रायजोफोर नै आलु थानाय कबियाव थानाय एम्फौ बायदि बियो नायना लादो।